अगर भैया टोल प्लाजा किस चीजै दा? ओह् सड़क गै रुढ़ी दी, पुल गै रुढ़ी दा। मिगी तुस दस्सियो, एह् जजिया टैक्स किस बेस उप्पर जम्मू दे डोगरें लग्गा करदा? साढ़े जम्मू कश्मीर दे लीडर ते मिगी लगदा गुमशुदा गै होई दे। जेह्की साढ़े जम्मू दे आम जनता ऐ, इ'नें लीडरें परा दुखी होई चुकी दी। जि'नें महाराजा हरि सिंह दी बी छुट्टी दोआई ही, स्मार्ट मीटर दा ठेका बी इ'नें मुड़ें लेदा, टोल प्लाजे दा ठेका बी इ'नें मुड़ें लेदा। अपना दम दस्सेआ कि अज्ज बी ब्रिगेडियर राजेंद्र सिंह दे जेह्के चाह्ने आह्ले हे, जे उं'दे फैन हे जेह्के, अजें मुक्के निं हैन, अजें इस धरती उप्पर हैन, लेकिन समें-समें पर गै तुसें सामनै लब्भने। विक्रम सिंह होरें ते हैप्पी गी अस आखना चाह्न्ने आं, थुआढ़े कन्नै शाना बशाना पूरी टीम खड़ोती, पैंथर दी बी खड़ोती, साढ़े सोशल एक्टिविस्ट टीमां जिन्नियां उधमपुर दियां, सारे खड़ोते दे, बपार मंडल चाहे चैंबर ऑफ कामर्स, थुआढ़े कन्नै खड़ोते दे। अपने आप गी इक्कला निं समझो, एह् उधमपुर दे नौजवान न। जिसलै बी जम्मू दा कोई, जिसी आखदे जम्मू सांबे दा कोई मुहिम चली होऐ, उधमपुर आह्ला गै कामयाब कराई म्हेशा। अज्ज अगर एह् मुड़े सक्सैस होङन, कामयाब होङन, कल साढ़े पर कोई बी जजिया टैक्स निं थोपी सकदे, चाहे ओह् स्मार्ट मीटर होङन, चाहे ओह् टोल प्लाजा होग, चाहे होर किसै तरीके दा कोई टैक्स होग। लेकिन अगर एह् विफल होई जाना ते फ्ही टैक्सै पर टैक्स, टैक्सै पर टैक्स, फ्ही समझी लैओ जेह्के गब्बर सिंह आह्ले टैक्स लग्गे ना, लक्ख रपेऽ पर 18,000 रपेआ, एह् इस्सै स्हाब इ'यै परसेंटेज बधदी गै जानी, घटनी निं ऐ। जिंदाबाद, जिंदाबाद। जम्मू कश्मीर की एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जम्मू कश्मीर की एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जम्मू में टोल प्लाजे नहीं चलेंगे। नहीं चलेंगे, नहीं चलेंगे। जम्मू में टोल प्लाजे नहीं चलेंगे। नहीं चलेंगे, नहीं चलेंगे। जम्मू में स्मार्ट मीटर नहीं चलेंगे। नहीं चलेंगे, नहीं चलेंगे। जम्मू एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जम्मू एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जम्मू में टोल प्लाजे नहीं चलेंगे। नहीं चलेंगे, नहीं चलेंगे। एलजी प्रशासन होश में आओ। होश में आओ। प्रदर्शन ऐ, ओह्दे रिलेटेड कीता अज्ज असें कि तुसें दिक्खेआ साढ़े जम्मू कश्मीर दे लीडर ते मिगी लगदा गुमशुदा गै होई दे। इं'दे आस्तै कोई पोस्टर छपाना पौने, साढ़े लीडर लब्भङन। अज्ज जम्मू दी जेह्की एकता, जम्मू दे युवा जेह्ड़े बाह्र आए, जि'नें महाराजा हरि सिंह दी बी छुट्टी दोआई ही, स्मार्ट मीटर दा ठेका बी इ'नें मुड़ें लेदा, टोल प्लाजे दा ठेका बी इ'नें मुड़ें लेदा, जेह्का अपोजिशन पॉलिटिकल पार्टियें दा कम्म हा, ओह् सारा कम्म जेह्की एह् सभा नौजवानें दी, जेह्की जम्मू एकता साढ़ी ऐ, में इसी राजपूत सभा निं आखदा, में इसी आखना जम्मू दे नौजवानें दी एकता ऐ, जिन्नै पूरे जम्मू गी जागृत कीता। अज्ज पूरे जम्मू दे 10 जिलें दा हर इक नौजवान घरै दा बाह्र निकलेआ, घरै दा बाह्र निकलियै हर जिले च प्रदर्शन होआ करदे। केह्दे रिलेटेड होआ करदे कि जेह्दी बजह नै इ'नें हैप्पी ते ओह्दी टीम गी जेह्ड़ा अरेस्ट कीते दा। इत्थां स्पष्ट अस अपने एलजी महोदय गी आखना चाह्न्ने आं, जिन्नी बी टीम तुसें अंदर कीती दी राजपूत सभा दी, उ'नें सारी टीमें गी तुरंत रिहा कीता जा। ते जेह्का सरोर प्लाजा, जेह्का टोल जेह्का लांदे, सरोर जेह्का टोल लांदे, एह् टोल जेह्का तुरंत बंद होना चाहिदा। मिगी तुस दस्सियो, एह् जजिया टैक्स किस बेस उप्पर जम्मू दे डोगरें लग्गा करदा? क्यों लग्गा करदा? अगर नौजवानें आवाज चुक्की तां उ'नें अंदर करी ओड़ेआ, लेकिन किन्ने अंदर करगे? लक्खां नौजवान न साढ़े जम्मू कश्मीर च। अज्ज पैह्ली बारी इतिहास च ऐसा होआ कि साढ़े नौजवान जेह्के खासकर जम्मू दे इक मुट्ठ ते इकजुट होए। अज्ज 10 जिले च तुस दिक्खो, हजारां दी तादाद च जेह्के धरने प्रदर्शन चला करदे। हैप्पी होर उं'दे जेह्के प्रधान, जेह्के राजपूत सभा दे जेह्की टीम जेह्ड़ी अंदर होई दी, उं'दे फेवर च। एह्दा मकसद इक साफ-साफ जेह्का उद्देश्य इक सामनै लब्भा करदा ऐ, जेह्की साढ़े जम्मू दे आम जनता ऐ, इ'नें लीडरें परा दुखी होई चुकी दी, जेह्दी बजह नै ओह् सोशल संस्था जां जेह्के सोशल एक्टिविस्ट जेह्ड़े लोक हैन, इं'दे समर्थन च अज्ज पूरा जम्मू बाह्र निकलेआ। अज्ज अस इत्थै इ'यै घोशित आखना चाह्न्ने आं थुआढ़े मीडिया दे माध्यम कन्नै, सलूट ऐ इसी सभा गी, जि'नें महाराजा हरि सिंह दी छुट्टी लेई, जि'नें सरोज टोल प्लाजा पर जि'नें अपना दम दस्सेआ कि अज्ज बी ब्रिगेडियर राजेंद्र सिंह दे जेह्के चाह्ने आह्ले हे, जे उं'दे फैन हे जेह्के, अजें मुक्के निं हैन, अजें इस धरती उप्पर हैन, लेकिन समें-समें पर गै तुसें सामनै लब्भने। लेकिन इत्थां असें इ'यै चीज चेतावनी समझो जां स्पष्ट सारी वार्निंग समझो। हून जम्मू दा नौजवान, जम्मू दे लोक, एह् जेह्का जिसी आखदे कि जेह्के थुआढ़े टैक्स उप्पर टैक्स ठोका करदे ओ, इसी बर्दाश्त करने आह्ले नेईं हैन। हून तुस कदें-बदें स्मार्ट मीटर दे जरिए ते साढ़ी खल्ल द्रोड़ा करदे, टोल प्लाजा, अगर भैया टोल प्लाजा किस चीजै दा? ओह् सिड़क गै रुढ़ी दी, पुल गै रुढ़ी दा। अगर हट्टियै अस कुसै जन्ने आं, नुहाड़े सौदा होंदा कोई देने, तैह्लू गै ओह् पैसे मंगदा। हट्टी खाल्ली होऐ ते अस नुहाड़े बाह्रै टपचै ते शाह् गलमा पकड़ी ओड़ै, "लै ओए, 100 रपेआ दिंदा जा, तेरी हट्टिया समान गै निं ऐ, ते लैता गै निं, तुगी पैसे केह्दे देने?" एह् चला दा ते एह् टोल प्लाजे पर थुआढ़ी सिड़क नेईं, पुल थुआढ़े रुढ़ी दे, किस चीज दा जजिया टैक्स मंगा करदा साढ़ा राज्य प्रशासन? इत्थै अस स्पष्ट हैप्पी होर, उं'दा केह् नांऽ, प्रधान साह्ब? विक्रम सिंह होरें ते हैप्पी गी अस आखना चाह्न्ने आं, थुआढ़े कन्नै शाना बशाना पूरी टीम खड़ोती, पैंथर दी बी खड़ोती, साढ़े सोशल एक्टिविस्ट टीमां जिन्नियां उधमपुर दियां, सारे खड़ोते दे, बपार मंडल चाहे चैंबर ऑफ कामर्स, थुआढ़े कन्नै खड़ोते दे। अपने आप गी इक्कला निं समझो, एह् उधमपुर दे नौजवान न। जिसलै बी जम्मू दा कोई, जिसी आखदे जम्मू सांबे दा कोई मुहिम चली होऐ, उधमपुर आह्ला गै कामयाब कराई म्हेशा। लेकिन अज्ज अस एह् आखने आं कि शुरुआत ऐ, अगर साढ़े नौजवानें गी रिहा नेईं करदे, विक्रम होरें ते उं'दी टीम पूरी जिन्नी बी ऐ, उ'नें रिहा नेईं करदे, तां विद टीम, पैंथर दी टीम, साढ़े आम लोक जेह्के आल पोलिटिकल पार्टियें नै जुड़े, अलग-अलग पोलिटिकल पार्टियें कन्नै जुड़े, सारें गी इक मंच उप्पर आने दी जरूरत ऐ। अगर अज्ज तुसें एह् विफल करी ओड़ेआ, एह् डोगरें गी में सारे आखा ना, अगर जम्मू आह्लेओ, थुआढ़ी गलती होनी, थुआढ़ी कमजोरी होनी, अगर अज्ज एह् टोल प्लाजा बंद नेईं होआ, तां फ्ही आने आह्ले दिनें पता केह् होना? अज्ज इ'नें नौजवानें थोह्ड़ी हिम्मत कीती, अज्ज लड़े, अज्ज डांगा खाने त्यार होई गे, जिंद देने त्यार होई गे साढ़े लोकें आस्तै, आम लोकें आस्तै। लेकिन अज्ज इं'दी हौसला अफजाई नेईं कीती, अज्ज इं'दे मुंढे कन्नै मुंढे नै अस लोक नेईं खड़ोते। कल असें खड़ोने आह्ला नेईं लब्भना, असें लोकें घरा बाह्र निकलना, लेकिन असें कन्नै खड़ोने आह्ला कोई नौजवान निं लब्भना जेह्का साढ़े लोकें आस्तै फाइट करग। एह् जेह्के जिसी आखदे निस्वार्थ होई अज्ज साढ़े लोकें दी सेवा आस्तै बाह्र आए दे, बाह्र खड़ोते अज्ज जेलै च न, लेकिन क्यों साढ़ा फर्ज निं बनदा सारा बाह्र औना? में पूरे अपने जम्मू दे 10 जिलें दे लोकें गी आखना चाह्न्नां, अज्ज तुस बाह्र औगे, अज्ज अगर एह् मुड़े सक्सैस होङन, कामयाब होङन, कल साढ़े पर कोई बी जजिया टैक्स निं थोपी सकदे, चाहे ओह् स्मार्ट मीटर होङन, चाहे ओह् टोल प्लाजा होग, चाहे होर किसै तरीके दा कोई टैक्स होग। लेकिन अगर एह् विफल होई जाना ते फ्ही टैक्सै पर टैक्स, टैक्सै पर टैक्स। फ्ही समझी लैओ, जेह्के गब्बर सिंह आह्ले टैक्स लग्गे ना, लक्ख रपेऽ पर 18,000 रपेआ, एह् इस्सै स्हाब इ'यै परसैंटेज बधदी गै जानी, घटनी निं ऐ। इस्सै लेई सैल्यूट ऐ इ'नें नौजवानें गी, जि'नें नौजवानें इन्नी हिम्मत कीती, अजें धोड़ी संघर्ष करा दे। ते लेकिन अस आखना चाह्न्ने आं, असें उग्र होने पर मजबूर मत करो जम्मू आह्लें। साढ़े जम्मू आह्लें दा बड़ा इम्तिहान लैता इ'नें। इ'नें सोचेआ जम्मू आह्ले जेह्के कि इं'दे जान रेही दी गै निं ऐ, लेकिन जम्मू आह्ले खंड मिट्ठे लोक डोगरे न। खंड मिट्ठे दा मतलब होंदा कि एह् बड़ा बल्लें बल्लें फैसला लैंदे, लेकिन जिसलै लैंदे सुपड़ा साफ करी ओड़दे न। इसी गल्लै चेता रक्खन पोलिटिकल पार्टियां बी। अज्ज सारियां लब्भा दियां केह्ड़ी केह्ड़ी पोलिटिकल पार्टी इं'दे कन्नै खड़ोती, लेकिन कल वोट मंगने जागे तां बूट गै थ्होने निं। ओह् कोई समझो वुडलैंड दा जेह्का फटदा बी निं, उसी लक्ख बारी मारगे निं सिरै पर, सिर गंजा होई जाना, लेकिन बूट निं फटने। ओह् हैप्पी होरें ओह् बूट ही वुडलैंड दा लाए दा। इस्सै लेई अजें बी सनाई ओड़ना, अजें बी आखी खोलन पोलिटिकल अपोजिशन पार्टियां, बाह्र निकलन, संघर्ष करने, मुंडे नै मुंडा लाइयै खड़ोन ते जेह्के जजिया टैक्स असें लग्गा करदे, इ'नें जजिया टैक्स दे खलाफ खड़ोऐ साढ़ी जम्मू दी जनता। अन्यथा में इ'नें निं दोश देगा। अगर एह् विफल होआ प्रोग्राम, तां साढ़ी जनता दी विफलता होनी, जनता बाह्र नेईं निकलग। तां जनता गी में सनाई ओड़ना, आने आह्ले वक्त च तुस जि'यां जम्मू करला करदियां साढ़ियां भैनां, साढ़ियां मातां, एह् मेरा 10,000 मीटर ओह् आई गेआ बिल, एह् मेरा 50,000 बिल आई गेआ, अग्गें अग्गें पता निं किन्ना औना ई। इसलै बाह्रै निकली आओ, इक मंच ते इक मौका ई, बार बार इतिहास निं दोहराने आह्ले नौजवान निं लभदे निं। अज्ज अगर लब्भे दे तां इं'दे नै मुंडे नै मुंडा लाइयै मेरियां भैनां, भ्राऽ, बजुर्ग, बच्चे सब खड़ोएओ। में दसगा फ्ही तुसें कि कि'यां लगदे न थुआढ़े पर टैक्स। जै हिंद, धन्यवाद, thank U.